जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं काजल मंडावी अउ आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो चलो, आज मैं अपन घर आ गई हूँ। तो आप मन ला आज मैं अपन घर के विजिट कराता हूँ। तो मैं मायके से ससुराल आ चुकी हूँ। तो यदि आप मन देख सकत हो, मोर बाबू सो गए भी, ठीक है। तो आज मैं आप मन ला अपन ससुराल के विजिट कराता हूँ, तो आप मन बने रहो आगे ब्लॉग में। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यदि मोर गुड़िया रानी हा अपन संगवारी मन ला खउआ बांटत हवे। ये दे आरू, इधर देना बेटा, उसको भी दे देना, और दे दे, गुंजन दीदी को भी दे दे और। हाँ। तो देखत हस मोर बेटी कैसे करत हवे, अपनेच खाऊं अकेला कहाथे, दिसे एक एक दो दो ठो, ज्यादा मतलब ऐसे करके बोलथे। डांस देखत हस बेंदरी ननचुनिया के। तो ए दे मोर बाबू के झूला, जेला एकर नानी गिफ्ट करे हवे जब हमन वहाँ से आयन त। बोलथे बाबू के ला कोई पकड़ने वाला नहीं है वहाँ, तो तैं जहाँ भी रहबे त बाबू ला अपन साथ में रखबे, ऐसे करके एकर नानी ह बाबू के लिए झूला गिफ्ट करे हे। कैसे लगत हे संगवारी हो बाबू के झूला ह? तो आप मन अपन कमेंट में जरूर बताना बाबू के झूला कैसे लगिस करके, ठीक है। तो ए दे मोर बाबू सोए भी हवे। अब मैं हा, मोर हो गए काम करे के टाइम, तो जात हूँ मैं बाबू ला झूला में सुलाहूँ, फिर ओकर बाद कुछ काम करहूँ। तो आप मन बने रहो आगे ब्लॉग में संगवारी हो। तो आज मैं आप मन ला अपन घर ला घुमात हूँ, ठीक है। तो ये दे हवे हमर हॉल, अभी अभी बने हे हमर घर ह नवा, तो ये अभी प्लास्टर भी नहीं होए हवे, अभी कुछ दिन में शुरू होही प्लास्टर होए ला। तो ये आप मन देख सकत हो हमर हॉल ये ह बहुत बड़े हवे। ये दे, ए तरफ ले सीढ़ी आगे हवे। तो चलो आप, मैं अपन रूम के विजिट करात हूँ आप मन ला। तो ये दे मोर रूम, ए तरफ से आप मन ला दिखात हूँ। तो ये दे मोर रूम में आ चुके हूँ मैं ह, दे आप मन देख सकत हव। ये दे मोर बाबू खेलत भी हवे, सो गे रहिस हे, फिर उठ गिस हवे। तो ये दे मोर रूम अभी प्लास्टर वस्तर तो होई नहीं है, फिर भी थोड़ा ठीक ठाक ही दिखत हवे। ये दे आप मन देख सकत हव। मैं फिर आ गई हूँ रूम में। ये दे, तो ओकर बाद आप मन ला मैं अपन किचन ला दिखाऊँ, ठीक है। तो अभी मोर घर में प्लास्टर व्लास्टर होई नहीं है, शुरू होई, अभी अभी बनिस हवे, कुछ ज़्यादा दिन नहीं हुए हवे, ठीक है। तो अभी हमन किराया में कितना दिन तक के रहबो, ऐसे करके घर में शिफ्ट हो चुके हवन, पर प्लास्टर नहीं होइस हे और मैं तीजा चले गे रहे हूँ, तो नहीं, मतलब बाबू होइस हे, तो फिर मैं वहाँ चले गे रहे हूँ, तो प्लास्टर नहीं हो पाइस हवे। तो फिर एकर बाद संगवारी हो, रूम के बाद मैं आप मन ला दिखात हूँ अपन दुकान ला और मोर किचन, ठीक है। तो आगे आप मन ब्लॉग में बने रहो और वो तरफ से आप मन ला अपन किचन ला दिखाता हूँ और फिर वहीं से दुकान में जाते हैं, ठीक है। त मोर पति देव ह गे रिहिस हे दुकान के सामान ले ला चौकी, अउ वो आगे सामान लेके, अउ मोर लइका ओला देख के खुश होवत हे। तो आप मन ह आगे वीडियो में सकत हवे, दे लइका मन ह अभी खेलत हवे पास, मोर लइका के संगवारी खेले ला आए हवे, बड़े बड़े, तब एकर साथ खेलथे। तो ये हमर मेन गेट है घर से बाहर निकले के, अउ ये तरफ हवे किचन और दुकान सीधा सीधा में हवे। तो किचन के बगल में एक ठो रूम हवे, जहाँ स्टोर रूम हवे। तो ये दे आप मन देख सकत हो कितना अदर कचर पड़े हवे, पूरा सामान हर ये दे पूरा स्टोर रूम ही हर, अभी नहीं रहे हो तो यही सब सामान ला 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 के भर दे हवे। दुकान के जितना भी कचड़ा सामान निकले हे ओला साफ सफाई करके गे रहे हो, ओकर बावजूद भी कितना कचड़ा दिखत हे, देख सकत हो आप मन। एला फिर अब मोला साफ सफाई करे ल पड़ही। तो चलो आप मन ला मैं ह अब किचन के विजिट करात हूँ। तो ये आवे मोर किचन, ये दे मन देख सकत हो, यहाँ पे मैं खाना बनात हूँ। ये खिड़की है, मस्त रोशनदान, यहाँ से एकदम अच्छा रोशनी आवत हवे। और ये पास मैं बनात हूँ खाना, अभी तो कंप्लीट नहीं होए कुछ हर। ये दे, तो ये आवे मोर बर्तन जाली, दे बर्तन जमे हवे और आधा बर्तन तो यही पास सब पड़े हवे, सब ला जमाए ल पड़ी। गाँव सब ऐसे ही पड़े, इमन खाना बस बनाए और खाए। तो ये दे, और आप मन ला दिखात हूँ दुकान ला, ठीक है। तो ये दुकान चलो संगवारी हो, आप मन ले जात हँव दुकान के अंदर। मैं पहुँच गे हँव दुकान के अंदर। वहाँ हवे मोर सासू माँ, एदे सामान देवत हे, आप मन देख सकत हव। अउ एदे हमर दुकान छोटे से, जो कि हवे मरकाकसा में, ठीक है। तो एदे आप मन देख सकत हव। अउ मैं दुकान के अंदर में एक ठो मंदिर रखे हँव संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हँव। ओ मंदिर में मैं हर रोज पूजा करत हँव। अउ एदे हमर अंडा दुकान भी खुले हवे सामने म। अउ का बोलथे, एदे मोर मंदिर, यहाँ मैं रोज पूजा करत हँव। तो का बोलथे, हमर दुकान के सामने म एक ठो मंदिर हे शिव भगवान के, बहुत सुंदर हे दे, आप मन देख सकत हव। चलो आप मन ला जूम करके दिखात हँव, जहाँ मैं रोज शाम को पूजा करे ला जात हँव। अउ ये जो रास्ता दिखत हे संगवारी हो, आप मन ला बता देवत हँव, ये ह बालोद रोड हे, जो हर डोंडी लोहारा के लिए मेन रोड हे। यहाँ से डोंडी लोहारा जाथे संगवारी हो। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो संगवारी हो। अरे हो वाह, अभी शाम के बज गे हे 6, ठीक है। तो अभी मैं जात हूँ कपड़ा निकाले ला। धूप भी आज अच्छा हवे, 6 बजे ओकर बावजूद भी धूप हवे, तो भी कपड़ा निकाल लेत हूँ। अउ एदे एक ठो अउ रूम हवे, जो वाला मोर सासू माँ के लिए बनाए हमन। अउ यहाँ बहुत सारा सामान रखे हवे, लकड़ी वकड़ी करके, तो प्लस्तर होही तो सब साफ होही, तब आप मन ला अउ दिखाहूँ, ठीक है। तो चलो मैं अभी कपड़ा निकाल के आऊँ। तो एदे मैं कपड़ा निकाले आ चुकी हूँ। ये हवे हमर पूरा बाड़ी, एदे सब हर अदर कचर पड़े हवे, अभी की बरसात के दिन हे तो। एदे हमर तुलसी माता, एदे। हमन बहुत दिन तक के किराया वाले रूम में रहे हन, तो घर साफ सफाई नहीं होए हवे। अभी अभी तो शिफ्ट होए हवे। तो मोर सास ह मस्त ओ लगाए हवे सेमी, तो एदे सेमी के पेड़ अभी ज़्यादा बड़े होए नहीं हवे, फैली एकर नार ह। तो सेमी के पेड़ एदे, आप मन के तरफ लगत होही, आप मन भी बताना कितना पेड़ लगे हवे, कैसे होए आप मन के सेमी के नार ह। हमर तो इतनी बड़े होए, ज़्यादा बड़े होए नहीं हवे, ठीक है। तो एदे अब मैं जाके कपड़ा निकालूँ, बने रहो आगे ब्लॉग में। आज आप मन ला मैं हर अपन सासू माँ मन से मिलात हूँ। तो मोर छोटे वाले सासू माँ हर देखे ला आए मोर बाबू ला, तो आप मन ला दिखात हूँ, चलो ठीक है। तो एदे हमर सासू माँ हर देखे ला हवय, अउ एदे मोर भांची, ठीक है, एदे मोर छोटे वाले भांची अउ देखे ला अउ रोवत हे ना जी। एदे। एदे मोर सासू माँ, तो जय जोहार कर दे। जय जोहार ना बाबू। एदे मोर सासू माँ, एक छोटे वाले दादी, मंझली वाले बाबू ला पाए ला हे। 2 दिन के बाद वो देखे ला हे हमर आए के बाद। तो मैं इखर लिए चाय बनात हूँ। चलो आप मन ला किचन में लेके जात हूँ, ठीक है। तो चाय दूँ, ओकर बाद दिया जलाहूँ। तो आप मन चलो आगे ब्लॉग में बने रहो। तो मोर चाय हो गए रेडी, अउ एदे अपन दुकान वाले मन ला भी देहूँ मैं हा, फिर ओकर बाद अउ कोई ला। एदे। ओकर बन। तो चलो अब मैं दुकान से वापस रिटर्न, जो मोर सासू माँ हे मंझली वाले, ओला चाय दूँ। एदे चाय ले हो। देव, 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 रुक, रुक। चाय संग बिस्किट ता। एदे कंजूसनी ला देख ले बिल्कुल। मौका म चौका मारहूँ कहिथे। तैं जी, पी लेना। जा बिस्किट ला लेना दादी के साथ खाना। अभी मत पी कहाथे मोर बेटी ह चाय। तो चलो जी, आप मन आगे ब्लॉग में बने रहो, ठीक है। हो गया हमर पूजा पाठ, अउ एदे बाबू भी सेकावत हवे, एदे ओकर दादी सेकत हे बाबू के, अउ मैं अभी पीहूँ चाय, ओकर बाद काटहूँ फिर करेला के सब्जी। एदे तो आपो मन पी सकत हो चाय, मस्त लाल वाले चाय, मोला तो लाल चाय अच्छा लगथे। एदे बिल्ली भाग, अंदर में घुसे हे। एदे तो पूजा पाठ हो चुके हे अउ मैं हा जला डले हूँ दिया हुआ। तो एदे अभी चाय पियत हूँ मैं हा, अउ बाबू भी सेकावत हवे अपन दादी से। तो चलो आप मन ला ए तरफ से दिखा। एदे मस्त बाबू के दादी ह सेकत हे बाबू ला। बाबू रोवत हे सेका सेका के। अउ एदे फिर करेला के सब्जी ला काटहूँ मैं ह। तो आप मन चलो आगे ब्लॉग में बने रहो, ठीक है। त मैं बनात हव संगवारी हो चना अउ करेला के सब्जी। तो एदे मोर करेला कट चुके हे अउ मैं ओला तले बर डाल भी चुके हवं करेला ला। अउ का बोलथे, मोर चना ला, मतलब कि भिंगाहूँ करके सोचे रहे हव, भिंगा वाले चना अच्छा लगथे उबले से ज़्यादा, मतलब कि टेस्ट आथे ओमा। तो भूल गे रहे मैं ह भिंगाहूँ ऐसे करके दोपहर को। तो फिर ना ओला कुकर में डाल के उबाले हवं चना ला। तो चना अउ करेला मोला बहुत अच्छा लगथे, तो मैं तो हर हफ्ता बनात हव, हफ्ता में एक बार कना, मतलब कि करेला अउ चना बनात हव मैं ह। तो सब जने बोलथे कि तोर करेला अउ चना हर बहुत टेस्टी बनथे, ऐसे करके बोलथे। तो मोला भी मोर हाथ के करेला अउ चना बने बहुत अच्छा लगथे। तो आप मन भी कभी टेस्ट करे ला आना संगवारी हो मोर करेला अउ चना सब्जी ला, ठीक है। तो एदे आप मन आगे चलो वीडियो में बने रहो अउ आप मन ला आगे दिखात हव। आप मन देख सकत हव मोर करेला के सब्जी बन चुके हे। अगर संगवारी हो, तो मस्त करेला अउ चना कितना सुंदर दिखत हे। तो अब मैं चढ़ाऊँ दाल। तो हमर खाना हो चुके हे रेडी संगवारी हो, हमन खाना खाए ला बैठ भी चुके हवन। अउ हमन हर माँ ला पहली खाना दे दे रहे हूँ मैं, कौन सा? कि लइका मन ला पकड़ही इसे करके। तो हमन दोनों जने मस्त आराम से टीवी देखते हुए खाना खात हन, एदे आप मन देख सकत हो संगवारी हो। तो आप मन भी भोजन पानी कर लो। तो चलो अउ आगे ब्लॉग में बने रहो आप मन ह, ठीक है। संगवारी हो, मैं आ गया रूम में, खाना पीना तो हो चुके हैं, हाथ पैर धो के रूम में आ गए हम। एदे मोर बाबू भी आ गए रूम में सोए बर, एदे देख सकत हो आप मन ह। तो मोर आज की वीडियो यहीं तक है संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखना और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करना जो नया हो वो मन ह, और लाइक कमेंट शेयर जरूर करना, ठीक है। तो चलो अब हो गए आज के लिए, आप मन ला मैं विदा मांगत हूँ। तो अपन मया दुलार ला जरूर बनाए रखना संगवारी हो। तो राम राम, जय जोहार, ठीक है।